लव के चक्कर में। वाह भाई वाह, का तू गजब के गाना लिखलो। एकदम सावन में तोहरे गाना पूरा एकदम कांवरियन में धूम मचैले बा आ एकदम धमाल मचैले बा। अच्छा अच्छा। पार्वती के चक्कर में, पार्वती के चक्कर में। भोले बाबा पत्थर में और पार्वती के चक्कर में। गीत के लिख के कवि जी का बतावल चाहत रह, आई तू गा के का बतावल चाहत रह। महादेव जी लव के चक्कर में। कि वो केहू के चक्कर में बाड़ा। फिर से गाना के सुनी। भोले बाबा पत्थर में, पार्वती के चक्कर में। आई समझ में, जब वो पार्वती के चक्कर में बाड़न तो तुहरा पर ध्यान कैसे दिहन। भूखी है सोमारे तनी ध्यान दे, बाबा चढ़ते सावन जल ढार दे। ई गाना बजाता कि हमरों पर ध्यान देव, चढ़ते जल ढार देव, हमरों पर ध्यान देव। तो ये दोनों काम कैसे हो सकेला। का महाराज कुछो मन में आवता, जैसे ही मन में आवता ऐसे ही लोग गा देता रहो। बस खाली बस म्यूजिक बजे के चाहिए, आनंद आवे के चाहिए। भक्तियों बहुते रंगदार बा, मतलब बाबा के नाम लपेट के और जवन मजा लेवे के बाद तवन ल, जवन कहे के बाद तवन कह। महादेव जी लव के चक्कर में। खाली बस बाबा के नाम रहे के चाहिए। अभी अतने नहीं खा रुकत, ये औरी आगे एक लाइन लिखत रन, एक लाइन औरी आगे गावत रही, सुनल जाऊ हो। महादेव जी लव के चक्कर में। पड़ गेले लव के चक्कर में। वाह भाई वाह, हम तो ये जानत रही कि खाली ये कलयुगे में ही लव वाला काम चलता, लेकिन ये तो बुझाता जो अगला कुल कई युग के बात कल जाता वहू में ही कुल लव वाला काम ही कुल चलता। ना महाराज, ये कुछो बुझाता लोग लिख देता लव के चक्कर में। तो हमके ध्यान दी, जल ढार दे, पता ना और कुल कौन कौन कुल गाना पूरा सावन का महीना में रील बजाता और लोग रील पर डांस करता। लेकिन एक लोग को डांसो करे का भी तरीका बहुत गजब गजब के बा। चक्कर में। सावन के महीना में अक्सर लोग गेरुआ वस्त्र पहिर के आ बोल बम जाला और लोग डांस करेला, चाहे जौन भी गीत आवेला लोग करेला। लेकिन भाई देखो धीरे धीरे परंपरा भी लोग हटा दिले बा। अब जौने मन करता तौने लोग पहिर के डांस करता। बस गाना कौनो बाजे, चाहे बाबा के बाजे, चाहे माई के बाजे, चाहे भोजपुरी बाजे, चाहे सामाजिक बाजे, कौनो बाजे, लेकिन ऊपर डांसो करे का तरीका अलग बा। महादेव जी लव के चक्कर में। अच्छा। बढ़िया से बढ़िया कपड़ा होके, चाहे बढ़िया साड़ी होके, चाहे अंग ज्यादा से ज्यादा लौकत होके, ताकि भैया एकदम व्यू चाप के आवे, मिलियन में जाए, लाखों में जाए, और यूट्यूब से पैसा धक्का धक आवे। मतलब कुल मिला जुला के पैसा से ही मतलब बा, भक्ति नाम का कौनो चीज नहीं खे। ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। अब रउए बताई कि रउआ कौना भक्ति में बानी, है लव वाला के चक्कर में, क्या धुआं उड़ा वाला के चक्कर में, क्या ध्यान देवे वाला के चक्कर में। अरे कहना क्या चाहते हो। जौना चक्कर में बानी होने चक्कर में रही, चाहे निकली, ये आपका मर्जी बा। अभी खातिर वीडियो में अतने। वीडियो अच्छा लागल होई तो वीडियो के लाइक कर दी, शेयर करब और कमेंट में जरूर बताएब कि वीडियो कैसन लागल। बाकी आपका मर्जी। नमस्कार, प्रणाम, गोड़ लागत तनी।